पिछला भाग में रौरा सुनले बानी की नशा में धुत सौरभ के अपना घर में कुछ आवाज सुनाई देला जवना के ऊ पहले त नजरअंदाज कर देला बाकिर अगिला दिने फिर से आवाज दोहरला का बाद ऊ अपना दोस्तन के बखान कर देला। जैसे जैसे ओकर दोस्त लोग ओकर बात सुनत रहेला मेंटल के शक होला कि ये आवाज ओकर चाची के आनंद के पल के ह बाकिर सौरभ समेत दूसरों लोग मेंटल के अनदेखी करेला। फिर सबके योजना बा कि सौरभ के घरे रात बितावे के बाद ताकि दूध दूध बन जाव आ पानी पानी बन जाव। रात में सुबोध बाथरूम में मेंटल के हस्तमैथुन करत पकड़ लेला लेकिन साथे साथे आवाज फिर से शुरू हो जाला। ओहिजा बनल बंद कमरा से आवत सुबोध आ साकेत बहुते हिम्मत से ओ बंद दरवाजा के भीतर जाले जहां सौरभ के लाश मिल जाला। अब आगे बढ़त बानी मोहित भी हड़बड़ा के ओहिजा आइल रहले। रास्ता में उहे चीज मिल गईल रहे जवन मंटले भी देखा देले रहले। मोहित अपना संगे लेके आइल रहले। मोहित एके जैसन मेंटल थमा के हड़बड़ा के सौरभ के विकृत लाश के लगे चल गईले। मेंटल सामान देखे में व्यस्त रहले कि वैज्ञानिक कहले जल्दी से ऊपर आ जा शैलबाला के खतरा बा काहे कि सौरभ के हत्या हो गईल त ऊ ओकरा के भी ना छोड़ी काहे की अबे काहे कि ओकरा बाद बक कुछ तुझे क्या पोटी आए हैं जे कदम से कदम पर कर रहल बा। मेंटल सुबोध के ओर देख के कहलस। बाकिर ओ घड़ी सुबोध उर्फ साइंटिफिक के हालत ऐसन हो गईल रहे कि ओहिजा जवन कहे के चाहत रहले उ ना कह पवले। बहुत हिम्मत से उ अपना कंठ से कुछ शब्द निकाल के मध्यम आवाज में कहले, सुन जब हम तू बहरी रहनी जा त बहरी ताला रहे आ रजनी के याद करत उस सौरभ से इतना डेरा गईली कि उ एगो आत्मा रहले। ई सुन के मेंटल के हाथ कांप गईल आ जवन चीज उ पकड़ ले रहले उ जमीन पर गिर गईले। यार का कहे के बा साफ साफ सुबोध मोहित सुबोध के देख के कहले और रात जे उनका साथे रहे उ सौरभ के आत्मा रहे काहे कि सौरभ एहिजा बंद दरवाजा में मरल पड़ल बाड़े। सुबोध मोहित से कहले। अब मोहित भी उनका बात से चीरफाड़ हो गईले। मेंटल जमीन पर पड़ल सामान उठा के देखलस। बहुत बड़ कप साइज के लाल ब्रा आ मैचिंग लाल पैंटी। मेंटल चहक के कहलस भाई ई डबल दी ह। सुबोध उनका बात से खिसिया गईले। वो खिसिया के कहले यहाँ झोपड़ी में सब केहू बैठ सकेला आ रौरा अपना बकबक खातिर फुर्सत ना मिली। मोहित कहले प्लीज सुबोध अपना के काबू कर यार के गाली मत करी। उ बा हाय साला बेटी छोड़ हा यार ये भी साई है पहले काम के बाद देखाए आ फेर गारी भी खाई। मंटले बड़ा मासूमियत से कहलस। कुछ देर बाद पायल के घंटी जैसन आवाज भई। सभे ध्यान से सुनत रहे बाकिर केहू के पता ना चलल की आवाज कहां से आवत बा। मेंटल एगो औरी कमरा में चल गई जहां अप्सरा के तस्वीर रहे। उनका बहुत बढ़िया से याद रहे कि डबल डी संतरा उनकर हा। उस स्टूल पर चढ़ के ओ तस्वीर में संतरा के छुवे लगले। तबे पायल के आवाज साफ हो गई। ओ तस्वीर से आवत रहली भाई भाई जल्दी से यहाँ आ जा। यहाँ देख के वहाँ खड़ा दोनों जाना के आवाज देले। उनकर आवाज सुन के उ लोग जल्दी से दौड़त आ गए। ओकरा के ऊपर चढ़त देख मोहित कहलस एकरा में कबो सुधार ना हुई। बाकिर फेरू पायल के आवाज आवे लागल। साइंटिफिक मेंटल के बधाई देत कहलस ये सब तहरा संतरा के प्रति जुनून के चलते ही संभव हो गईल बा दोस्त। आज हमरा आपके गर्व बा। मंटले खुशी से भाई भाई कहे लगले। जब वो लोग ध्यान से देखल त उ तस्वीर गत्ता पर बनावल गईल आ ओकरा बाद देवाल पर डाल दिहल गई।
उ लोग ओकरा के हटावे के फैसला कइले। अवूरी बहुत मेहनत से देवाल से अलग कर देले। पूरा देवाल उतने खुलल रहे जतना की गत्ता रहे। तीनों लोग ओ भूतिया लौके वाला जगह पर जाए से देरात रहे जवन देवाल के पीछे रहे। बाकिर उ लोग हिम्मत से भीतर चल गए। भीतर कई गो मकड़ी के जाल रहे आ पुरान टूटल फर्नीचर पड़ल रहे। एगो बहुत बड़ पुरान अलमारी रहे। जैसे ही वो अलमारी के खोल ले, ओमे एगो सड़ल लाश निकलल। जवना के चारों ओर ढेर इत्र भी पसरल रहे ताकि लाश के सड़ल मांस के गंध ना आवे। बाकिर अब धीरे धीरे बदबू फैलल शुरू हो गई। लाश के तलाशी लेहले त एगो फोटो मिलल जवना में शैलबाला एगो सुंदर लड़का के संगे रहली। अवूरी लड़का उहे रहे जेकर फोटो सौरभ के कमरा में रहे। शायद वो शैलबाला के पति रहल हुई है। मोहित माथा खरोचत कहले, ई कैसे संभव बा? सौरभ एक बेर हमरा से उहे बात पूछले रहले कि पिछला 1 साल में काकी के पति पास हो गईल बाड़े। साफ बा कि ए दोनों के हत्यारा शैलबाला हवे। बात करत घड़ी मोहित के नजर कुछ छोट छोट गुड़िया के ओर जाला जवन ओहिजा पड़ल रहे। 3 गो गुड़िया रहे जवना में साकेत, सुबोध आ मोहित लिखल रहे आ कुछ बाल, खंजर आ लाल सिंदूर लिखल रहे। ई सब देख के जमीन तीनों के गोड़ के नीचे सरक गई। वैज्ञानिक के कहनाम बा ई एगो जाल ह भाई। आई सब सामान करिया जादू के ओर इशारा कर रहल बा। ए गुड़िया के केहू ना छुवे। मेंटल भी एक एक करके ओहिजा पड़ल सामान के देखत रहले। उनका ओही में एगो फाटल पुरान कागज मिलल जवना में चुड़ैल डॉक्टर लाल अक्षर में लिखल रहे। आ ओकरा पीछे एगो निमंत्रण कार्ड रहे जवना में मायों पवित्र नाम के एगो समारोह के जिक्र रहे। मेंटल तुरंत दोनों के टुकड़ा देखवले। बहुत देर तक ध्यान से देखला के बाद मोहित कहले, ई माई चोद। तब कुछ और निकलल। रौरा सही कहत बानी भाई। ई क्राफ्ट के बीच के बाद बा। वैज्ञानिक से मोहित हो गईल बानी रौरा कहला के शब्दन में। लेकिन हमरा अभी तक एक बात नहीं खे बुझात कि अगर वो हमनी के मारे के चाहत बाड़ी तक आहे, काहे कि हमनी के सीधा कवनो पहचान तक ना रहे। सुबोध उत्साह से कहले, भाई के पहचान सौरभ के भी ना रहे। आ एक बात सोचत सोचत माथा फटत बा ई बा कि जब सौरभ मर गए रहले त हम तोहरा साथे रजनी के घरे काहे चल गईनी। आ हमनी के यहाँ काहे ले एले। आ फेर अगर वो आत्मा रहे त अबू कहा बा। मोहित कहले, दोनों जाना के एक एक चीज में अकेले छोड़ के मेंटल बहरी आ गई। बाहर से बहुत बढ़िया गंध आवत रहे। आ रास्ता में ताजा गुलाब के पंखुड़ी रहे। मेंटल वो लोग के पीछे पीछे द्वार के बहरी तक चलल, लेकिन पंखुड़ी वहां से शैलबाला के कमरा के ऊपर तक बिछावल गईल रहे। मेंटल अब की बेर कवनो बेवकूफी ना कैलन। आ फेर सुबोध आ मोहित का लगे आ गईलन। जब वो पूरा बात बतवले त दोनों लोग तुरंत वो जगह छोड़ के बहरी निकल गईले। अब वो लोग के लगे बस 2 गो रास्ता रहे, या त अब यह घर से निकल के भाग जा। बाहर आ जा भा हिम्मत जुटा के पंखुड़ी के पीछे पीछे शैलबाला के कमरा में जाइए ताकि वो आपन असली रूप जान सके। उनका में कवनो एक राय ना बन पावल। अगर ऊपर कवनो दुर्घटना हो जाव त केकरा के बाचल रही ई कहानी सुनावे खातिर। मंतल खिसिया के कहलस, भाई हम ऊपर जा रहल बानी। आज यह शैलबाला के मौत हमरा हाथ में लिखल बा, या वो बच जाइए या हम बच जाए। मेंटल कदम बढ़ा देहलस। एकरा से ठीक पहले वातावरण में कुछ अजीब गंध आवे लागल।
पूरा घर के बत्ती बंद हो गई। अवूरी कुछ देर बाद ऊपर के सब बत्ती जरा गई। नीचे अभियो कवनो रोशनी ना रहे, अन्हार रहे। ऊपर देख के एकदम नया दुल्हन निहन सज-धज के खड़ा शैलबाला रहे। सबसे डेरावे वाला बात ही रहे कि बाकी दो वो आंख उनका पीछे से देखत रहे। उहे सौरभ रहले। तबे एगो अजीब बात हो गई। शैलबाला वहां खड़ा एगो अवूरी लइका के गले लगावे लगली। उ ओकरा के पागलपन से चुम्मा लेबे वाली रहली। लइका ओकरा छाती कुल्ही पर हाथ रगड़त रहे। देख के ओहिजा के नजारा हनीमून जैसन हो गईल। कुछ देर बाद चिल्लाहट हो गई। जवन सुबोध के रहे काहे कि मोहित उनका साथे खड़ा ना रहले। बदमाशी देखला के बाद मेंटल के होश ना रहे, लेकिन सुबोध के होश रहे। ओकरा बाद ऊपर से एगो लाश गिरल। अवूरी फर्श पर खून लुढ़के लागल। गहरा आध्यात्मिक भरत शैलबाला सुबोध मेंटल के अभिवादन करेले। देख के कहल गए, कमरा के जरूरत बा बेटा, तू दूध गरम पी। रात के सन्नाटा में आवाज के साथे मेंटल पैंट में पेशाब कैलस। बाकिर आंख का सोझा मोहित के मौत देख के सुबोध तय कैलन की का कैल जा। वो मेंटल के हाथ कस के पकड़ के बोले, भाग बहे, छोड़, ये दायन है पूरी।